बेमेतरा के अंधियारखोर म किसान मन चक्का जाम करिन। बता दन के लावारिस मवेशी अउ बिजली के समस्या ल लेके नवागढ़ बेमेतरा मुख्य मार्ग ल चक्का जाम कर दिहिन। किसान मन के कहना हे कि जब तक समस्या के समाधान नइ होही, तब तक चक्का जाम बंद नइ करय। लेकिन प्रशासन के काफी देर तक अधिकारी मन के समझाइश अउ आश्वासन के बाद आखिरकार ग्रामीण मन चक्का जाम खत्म करिन। अंधियारखोर म किसान मन चक्का जाम कर रहिस हे। आवा आज किसान मन से बात करथन, का मुद्दा ल लेके आज किसान मन चक्का जाम कर रहिस। हमर साथ हे एक झन किसान अंधियारखोर से, ओखर से पूछबो का समस्या हे जेखर कारण आज चक्का जाम कर रहिस। का समस्या हे जो चक्का जाम कर हमारी ही समस्या है, अंधियारखोर के मैं रहने वाला हूँ। बाबा, मोर नाम है ईश्वरी बाबा। हाँ। हमारी ही समस्या, हमरे लवारिस गाय, हाँ, अउ हमरे फसल, हाँ, ये सब चरत हे। अउ लवारिस गाय के नाम से हमन चक्का जाम रखे हन। हाँ, हाँ। तो लवारिस गाय के राज्य सरकार से मोर यही निवेदन है, बार बार, एक बार नहीं, 50 बार अपील करत हूँ मैं यहाँ कि जितना जानवर है, ओकर हर जानवर के आधार कार्ड होना चाहिए और आधार कार्ड के साथ साथ जिस जानवर के मालिक है, उसका फोटो भी होना चाहिए और उसका रजिस्टर में नाम भी होना चाहिए। अच्छा, बिजली का भी का समस्या आथे अभी? बिजली के तो बहुत समस्या, उड़ जाथे, लाइन नहीं है, दुनियादारी है। हाँ। हाँ, कभी कतेक दिन के समस्या चलत हे? ये तो हमेशा चलथे दादा। हाँ। कोई नया बात नो है। हाँ, हाँ। तो अभी अधिकारी मन का आश्वासन दिस हे बिजली अउ ये लावारिस गरवा ल लेके? अब मैं तो वो तीर में नहीं पहुँचे रहे, मैं कहाँ पहुँचे सकिहूँ गा, मैं कमजोर आदमी हूँ। मोर वहाँ पहुँचे के समय नहीं मिला, मोर सुनही कौन? अब मैं जाते हूँ तो यही बोलते हूँ कि हर जानवर के आधार कार्ड बनना चाहिए। मोर राज्य सरकार से ओकर निवेदन है बार बार कि आधार कार्ड बनाए, आधार कार्ड बना के ओकर जानवर के कान में खिनवा खूंटी पहनाए, ओकर बाद जानवर अउ ओकर गोसैया के फोटो होना चाहिए। इसलिए उसमें जो पैसा लगना है वो लग जाए। करीब हम लोग 22-23 गांव के किसान पूरे इकट्ठा हुए थे। जिले के प्रशासनिक अधिकारियों के सामने हमारी जो प्रमुख जो मांग था उसको हम लोग रखे, तो उन लोग लिखित में हमको आश्वासन दिए हैं कि आपका मांग एक सप्ताह के अंदर पूरा कर दिया जाएगा, जिसमें प्रमुख था विद्युत समस्या और जो आवारा जो मवेशी यहाँ घूम रहे हैं 250-300 की संख्या में, उसका स्थायी स्थापन। त ये रहिस हे अंधियारखोर म किसान मन के चक्का जाम अउ आंदोलन, जेन म अधिकारी मन के आश्वासन के बाद ये चक्का जाम ला बंद करे गइस हे। मैं रोशन यादव, न्यूज़ 36, नवागढ़। बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, आप मन बने रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़ के संग।